सगळ्यां कुर्साचे कुरवेन निवार आमकां आमच्या देवा आमच्या दुस्मनांतले बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी आमेन. सोम्याच्या बडव्यान मरी एक बरी कबर हाडली आणि ती पवित्र न्यारी गर्भेस झाली. नमान मरी कृपेन भरलेले समितीचे सांगता स्त्रियां तुम सदैव आणि सदैव फळाच्या खुशीचे जेसू भगवंती मरिये दवाचमय पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आपले सम्याची साकन तुझ्या शब्दाप्रमाणे म्हणजे ते जाव. नमान मरी कृपेन भरलेले समितीचे सांगता स्त्रियां तुम सदैव आणि सदैव फळाच्या खुशीचे जेसू भगवंती मरिये दवाचमय पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आणि देवाचो पूत मनीस झालो आणि आमच्या मध्ये जिरलो. नमान मरी कृपेन भरलेले समितीचे सांगता स्त्रियां तुम सदैव आणि सदैव फळाच्या खुशीचे जेसू भगवंती मरिये दवाचमय पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. भगवंती देवाचे माये आम्हापासून विनंती कर ख्रिस्ताच्या वचनाक आम्ही फळ तुमचे खातीर माग्या येसुम्या वडव्यान बरी खबर दिल्यावरवी तुझ्या पुतान ख्रिस्तान मनुष्यपण घेतलेल्या विचारा झाल्या त्याच्या कष्टांनी उसळली जीवनपणाच्या आनंदाक आम्ही पावशे तुझी कृपा आमच्या अंतस्करणाने वन मन मागता त्यास ख्रिस्त आमच्या सुम्या मारिफात आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्यास जशी आधी तशी आता आणि सदा सर्वदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्यास जशी आधी तशी आता आणि सदा सर्वदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्यास जशी आधी तशी आता आणि सदा सर्वदा आमेन. देवा गेल्या बडव्या म्हज्या रकम्या सर्गीचे दय म्हाका दिलाय तुजे तबेन म्हजी मोत उजवाडाय म्हाका बराक संभाळ चलय आमेन. विषय दी तांकां येसुम्या आणि निरंतर प्रकाश संचेर पंपंदी समाधानांत ते विषय घेऊन दिता आमेन. सत्मंता देवा सर्व बदलारा बापाक सर्ग आणि पृथ्वीच्या असणाराक आणि जेजू ख्रिस्ताक तुझे एकल्यास पुताक आमच्या सुम्या जो पवित्र गर्भे संभाळलो आमकां मरियेंत जन्मलो पोंच पिलाता काल ताणें कस सोंसले ताका क्रुसार चढलो तो मेलो आनी ताका निकेपिलो तो मेल्ल्यामध्ये देवलो तिसरे दिसा मेल्ल्यान तो जीवन जगलो सर्गार चढलो सर्व देदार देव बापाच्या उजव्या बसला तेंकां जियांचे नेणले करून घेतलो सत्मंता पवित्र आत्म्या कॅथोलिक सभेक भक्तांचो एकतार परपाचे भक्षणे कुडीचे जीवन पण सस्ताचे जीवित आमेन. आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावन तुझे राज आमकां येवं तुझी खुशी सरकार जाता तशी संवसारान जावं. आमचो दिसतो त्रास आमकां दी आणि आमचे सुकलेल्या मक्षितां तशी आमची पातकां बगस आणि आमकां ताळणे पडूं दिनाका पूण वायटांतल्यान आमकां निवार. नवान मरिये कृपेन भरलेले समितीचे सांगता स्त्रियां विधातून सदैव आणि सदैव फळाच्या खुशीचे जेसू भगवंती मरिये दवाचमय पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरलेले समितीचे सांगता स्त्रियां विधातून सदैव आणि सदैव फळाच्या खुशीचे जेसू भगवंती मरिये दवाचमय पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन भरलेले समितीचे सांगता स्त्रियां विधातून सदैव आणि सदैव फळाच्या खुशीचे जेसू भगवंती मरिये दवाचमय पापियां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जशी आधी तशी आता आणि सदा सर्वदा आमेन. आयच्या दिसांनी आयले आम्ही आनंदाचो मिस्तेर पहिलो मिस्तेर समी जेजू जीवन जाता. आमचे बाप्पा सगळींच्या तुझे नाम पवित्र जाऊन तुझ्या राज आमकां येवन तुझी उशी सरकार जाता तशें संवसारान जावं. नमान मरिये कृपेन भरले समितीचे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदैव फळ जेवशीचे जेजू. नमान मरिये कृपेन भरले समितीचे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदैव फळ जेवशीचे जेजू. नमान मरिये कृपेन भरले समितीचे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदैव फळ जेवशीचे जेजू. नमान मरिये कृपेन भरले समितीचे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदैव फळ जेवशीचे जेजू. नमान मरिये कृपेन भरले समितीचे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदैव फळ जेवशीचे जेजू. नमान मरिये कृपेन भरले समितीचे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदैव फळ जेवशीचे जेजू. नमान मरिये कृपेन भरले समितीचे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदैव फळ जेवशीचे जेजू.
देवाच्या कडे आमेन. नमान मरिये मी तुझे संगता स्त्रियां तर तू सदैव फळ देऊची चेंजीचा. भाग्यवती मरिये देवाचे प्रेम प्यागातील अधिकारात आमच्या मनाच्या कडे आमेन. नमान मरिये कृपेन बदलायची मी तुझे संगता स्त्रियां तर तू सदैव फळ देऊची चेंजीचा. भाग्यवती मरिये देवाचे प्रेम प्यागातील अधिकारात आमच्या मनाच्या कडे आमेन. नमान मरिये कृपेन बदलायची मी तुझे संगता स्त्रियां तर तू सदैव फळ देऊची चेंजीचा. भाग्यवती मरिये देवाचे प्रेम प्यागातील अधिकारात आमच्या मनाच्या कडे आमेन. महिमा बाप्पा आणि पुता आणि पवित्र आत्म्या. तसं या वेळार आम्ही कोरोना आणि एअरपिडेन कष्टोंच्या लोकां पासत देव तांकां बरी भलायकी दिव म्हणून मागया. ये मुजा जेजू आमची पातकां आमकां बक्षी, एमकोडाच्या उज्यांतले आमकां निवार. सगळे सत्म्यान सगळ्यान तुजी काकुलीची अधिक गरज आसल्यान सरगारून पावय. दुसरो मिस्तेर समी जेजू सरगार सरता. त्या वेळार आम्ही विधव स्त्रियां बसत मागया. तांच्या जिणेंत एकसूरपण बगीन आसतना देव तांचे सांगता सदांच आसा म्हणली पातयेनी तांकां आसोन दी म्हूण मागया. आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाम पवित्र जावन तुझे राज आमकां येवं. तुजी कशी सरगार जाता तशी संवसारान जावं. आमचो दिसपतो ग्रास आमकां दी आनी आमी आमची सुकलेली आमशितां तशी आमची पथकां बगोस आनी आमकां ताळणेन पडोवन दिनाका पूण वयतांतले आमकां निवार. नमान मरिये कृपेन बरयले सुमी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुज्या कुसो जेज. भगेन मरे देवाचे मेया मोप्यां खाती विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या काळार नमान आमेन. मरिये कृपेन बरयले सुमी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुज्या कुसो जेज. भगेन मरे देवाचे मेया मोप्यां खाती विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या काळार नमान आमेन. मरिये कृपेन बरयले सुमी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुज्या कुसो जेज. भगेन मरे देवाचे मेया मोप्यां खाती विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या काळार आमेन. नमान मरिये कृपेन बरयले सुमी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुज्या कुसो जेज. भगेन मरे देवाचे मेया मोप्यां खाती विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या काळार आमेन. नमान मरिये कृपेन बरयले सुमी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुज्या कुसो जेज. भगेन मरे देवाचे मेया मोप्यां खाती विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या काळार आमेन. नमान मरिये कृपेन बरयले सुमी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुज्या कुसो जेज. भगेन मरे देवाचे मेया मोप्यां खाती विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या काळार नमान आमेन. मरिये कृपेन बरयले सुमी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुज्या कुसो जेज. भगेन मरे देवाचे मेया मोप्यां खाती विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या काळार आमेन. नमान मरिये कृपेन बरयले सुमी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुज्या कुसो जेज. भगेन मरे देवाचे मेया मोप्यां खाती विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या काळार नमान आमेन. मरिये कृपेन बरयले सुमी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुज्या कुसो जेज. भगेन मरे देवाचे मेया मोप्यां खाती विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या काळार नमान आमेन. मरिये कृपेन बरयले सुमी तुझे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुज्या कुसो जेज. भगेन मरे देवाचे मेया मोप्यां खाती विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या काळार आमेन. बापाक आनी पुताक आनी पवित्र जसो आत्म्याक आदी तसो आता आनी सर्वत आमेन. ये मुजा जेजू आमची पातकां आमकां बक्षी, एमकोडाच्या उज्यांतले आमकां निवार. समे सत्म्यान सगळ्यान तुजी काकुलीची अधिक गरज आसल्यान सरगारून पावय. तिसरो मिस्तेर पवित्र आत्मा ओंकार मरियेचेर आनी आपोस्तलांचेर देंवता. ह्या वेळार आमी सर चेडवां भुरग्यां बसत मागया. तांणी तांच्या जिणेंत बरे अशे गुणांनी फुलोवन येवं दी म्हूण मागया. आमच्या बापा सगळ्यांच्या तुझें नाम पवित्र जावं, तुजें राज आमकां येवं. तुजी कशी सरगार जाता तशी संवसारान जावं. आमचो दिसपडतो ग्रास आज आमकां दी आनी आमच्या सुकलेल्या बक्षितां तशी आमचे पातकां बगोस आनी आमकां ताळणे पडू दिनाका पूण वायटांतले आमकां निवार. नमान मरे कृपेन बरयले सुमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पापया खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बरयले सुमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पापया खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बरयले सुमी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुजे कुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा पापया खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन.
नमान मरिये कृपेन बरले समय तुझे संगता स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझी कुशीचे जेसू भगवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बरले समय तुझे संगता स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझी कुशीचे जेसू भगवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बरले समय तुझे संगता स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझी कुशीचे जेसू भगवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बरले समय तुझे संगता स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझी कुशीचे जेसू भगवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बरले समय तुझे संगता स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझी कुशीचे जेसू भगवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बरले समय तुझे संगता स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझी कुशीचे जेसू भगवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बरले समय तुझे संगता स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझी कुशीचे जेसू भगवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रात्म्याक जसो आधी तसो आता आणि सदा सर्वदा आमेन. ये मुजा जेजू आमची पातकां आमकां बक्षी एमकोणाच्या उज्यांतल्या आमकां निवार समय सत्म्याक सरकन तुजे काकुतीचे अधी गरज असल्याक सरकार पावय. चवथो मिस्तेर ओंकार मरिये कुडी आत्मा समय सरकार घेतात. या वेळार आमी पवित्र सभे पसत मागया भगवन पापा सईद बिस याजक आणि सर धन बहिणी पसत देव तांच्या मिसावांत जैत दिवन दीत म्हूण मागया. आमच्या आपा सर्गींच्या तुझें नांव पवित्र जावं, तुजें राज आमकां येवं, तुजी कशी सरकार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपरचो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्या बक्षितांव तशें आमची पातकां भोगोस आनी आमकां ताळणें पडूंक दिनाका पूण वायटांतले आमकां निवार. नमान मरिये कृपेन बरले समय तुजे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या कुशीचें जेजू भगवन मरिये देवाचे माये आमकां प्यां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बरले समय तुजे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या कुशीचें जेजू भगवन मरिये देवाचे माये आमकां प्यां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बरले समय तुजे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या कुशीचें जेजू भगवन मरिये देवाचे माये आमकां प्यां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बरले समय तुजे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या कुशीचें जेजू भगवन मरिये देवाचे माये आमकां प्यां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बरले समय तुजे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या कुशीचें जेजू भगवन मरिये देवाचे माये आमकां प्यां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार नमान आमेन. मरिये कृपेन बरले समय तुजे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या कुशीचें जेजू भगवन मरिये देवाचे माये आमकां प्यां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बरले समय तुजे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या कुशीचें जेजू भगवन मरिये देवाचे माये आमकां प्यां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बरले समय तुजे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या कुशीचें जेजू भगवन मरिये देवाचे माये आमकां प्यां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बरले समय तुजे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या कुशीचें जेजू भगवन मरिये देवाचे माये आमकां प्यां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बरले समय तुजे सांगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैव फळ तुज्या कुशीचें जेजू भगवन मरिये देवाचे माये आमकां प्यां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्रात्म्याक जशें आदी तशें आतां आनी सदां सर्वदा. ये मुजा जेजू आमची पातकां आमकां बक्षी एमकोणाच्या उज्यांतले आमकां निवार समय सत्म्याक सरकन तुजे काकुतीचे अधी गरज असल्याक सरकार पावय. पांचवो मिस्तेर ओंकार मरियेक सगळ्या संवसाराची राणी म्हणून कुरवार करता. या वेळार आमी देवापण्या बसत मागया युवा जनांनी आनी भुरग्यांनी
जेजू क्रिस्ताच्या उतराक पाळो दिवन तांच्या मिसावांत वांटेलीत जावन तांचे जिवीत सम्या खातीर भेटून तांचे खरे पाटलावदार जावन जियोंक कृपा मागया. आमचे बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं, तुझे राज आमकां येवं, तुजी कुशी सरगार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडटो ग्रास आज आमकां दी, आनी आमी आमचे चुकलेले आमकां शिता तशें आमची पातकां भोगोस, आनी आमकां ताळेन पडून दिनाका पूण वायटांत आमकां आमेन. नमान मरिये कृपेन भरलय स्वामी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचें जेजू. भगवंती मरिये देवाची माय मोप्या खातीर निकार आनी आमच्या मनाचे कडे आमेन. नमान मरिये कृपेन भरलय स्वामी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचें जेजू. भगवंती मरिये देवाची माय मोप्या खातीर निकार आनी आमच्या मनाचे कडे आमेन. नमान मरिये कृपेन भरलय स्वामी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचें जेजू. भगवंती मरिये देवाची माय मोप्या खातीर निकार आनी आमच्या मनाचे कडे आमेन. नमान मरिये कृपेन भरलय स्वामी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचें जेजू. भगवंती मरिये देवाची माय मोप्या खातीर निकार आनी आमच्या मनाचे कडे आमेन. नमान मरिये कृपेन भरलय स्वामी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचें जेजू. भगवंती मरिये देवाची माय मोप्या खातीर निकार आनी आमच्या मनाचे कडे आमेन. नमान मरिये कृपेन भरलय स्वामी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचें जेजू. भगवंती मरिये देवाची माय मोप्या खातीर निकार आनी आमच्या मनाचे कडे आमेन. नमान मरिये कृपेन भरलय स्वामी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचें जेजू. भगवंती मरिये देवाची माय मोप्या खातीर निकार आनी आमच्या मनाचे कडे आमेन. नमान मरिये कृपेन भरलय स्वामी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचें जेजू. भगवंती मरिये देवाची माय मोप्या खातीर निकार आनी आमच्या मनाचे कडे आमेन. नमान मरिये कृपेन भरलय स्वामी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचें जेजू. भगवंती मरिये देवाची माय मोप्या खातीर निकार आनी आमच्या मनाचे कडे आमेन. नमान मरिये कृपेन भरलय स्वामी तुजे संगता स्त्रियां भितर तूं सदैव आनी सदैवी फळ तुजे कुशीचें जेजू. भगवंती मरिये देवाची माय मोप्या खातीर निकार आनी आमच्या मनाचे कडे आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्या जशा आदी तशा आता आनी सदां सर्वदा आमेन. ये मोजा जेजू आमची पातकां आमकां बक्षी, येम कोंडाच्या उज्यांतले आमकां निवार, सोमेस्त ज्ञान सडकन तुजी काकुलतीची अधिगस असल्यांक सरदार वन पाय. नमारण्ये काकुलचे माये नमान आमच्या जिवाक अमृत आनी बरवशा तुका आमी उलो मारता. आमी परदेशी येवेची बाळकां या दुखाच्या कोणात आसता. आजकाल उस्कारसून आमी तुका रुदान करता. तर तूं आमचे शकै जे तुज्या काकुलीचे दोळे आमचे वयर करती, आनी ह्या परदेश उपरांत तुजे खुशीचे सदैव फळ जेजू आमकां दाखय. ए दयाळी, ए मोगाळी, ए दुलोभी अंकारी मरिये, भगेन देवाचे महिमा पसत विनंती कर. समिया काकुल दमची कर, समिया काकुल दमची कर, क्रिस्ता काकुल दमची कर, क्रिस्ता काकुल दमची कर, समिया काकुल दमची कर, समिया काकुल दमची कर, क्रिस्ता ऐकमका, क्रिस्ता ऐकमका, क्रिस्ता दयेन ऐकमका, क्रिस्ता दयेन ऐकमका, सर्गीच्या देवा बापा काकुल दमची कर, देवा पुता संसाराच्या तारोका, काकुल दमची कर, देवा पवित्र आत्म्या, काकुल दमची कर, संदेशी मातिंदा दी एकच देवा, काकुल दमची कर, भगवंती मरिये आमा बसोत विनंती कर, भगवंती देवाचे माये, आमा बसोत विनंती कर, भगवंती अंकुरेचे अंकुरे, आमा बसोत विनंती कर, क्रिस्ताचे माये, आमा बसोत विनंती कर, पवित्र सभेचे माये, आमा बसोत विनंती कर, देव कृपेचे माये, आमा बसोत विनंती कर, बहु नितळी माये, आमा बसोत विनंती कर, बहु निष्कळंती माये, आमा बसोत विनंती कर, कत नातलेले माये, आमा बसोत विनंती कर, अपूट माये, आमा बसोत विनंती कर, मोगा पात्र माये, आमा बसोत विनंती कर, विचित्र
माये आमा बसोत विनंती कर सुबोधिनी माये आमा बसोत विनंती कर रचनाराचे माये आमा बसोत विनंती कर सोडवंदराचे माये आमा बसोत विनंती कर भविष्यनी अंकुरी आमा बसोत विनंती कर ज्ञानपात्र अंकुरी आमा बसोत विनंती कर परगटून फवजल्ले अंकुरी आमा बसोत विनंती कर पदवीदार अंकुरी आमा बसोत विनंती कर दयाळी अंकुरी आमा बसोत विनंती कर विश्वासी अंकुरी आमा बसोत विनंती कर नीतीच्या आश्रया आमा बसोत विनंती कर जन्माच्या सिंहासना आमा बसोत विनंती कर आमच्या संतोषाच्या कारणा आमा बसोत विनंती कर आत्मिक पलगणा आमा बसोत विनंती कर मान फवजल्ले पलगणा आमा बसोत विनंती कर भक्तीच्या परबीत पलगणा आमा बसोत विनंती कर गुप्त गुलोबा आमा बसोत विनंती कर दाविदाच्या बुडजा आमा बसोत विनंती कर गाड्याच्या बुडजा आमा बसोत विनंती कर सुवर्णाच्या मंदिरा आमा बसोत विनंती कर सोल्ल्याच्या अर्का आमा बसोत विनंती कर सर्गींच्या दरवट्या आमा बसोत विनंती कर मध्यफराच्या नेकेत्रा आमा बसोत विनंती कर विडेस्ताच्या बलायके आमा बसोत विनंती कर पदकांच्या आधारा आमा बसोत विनंती कर दुखेस्ताचे बुजावणे आमा बसोत विनंती कर स्थलांतर कार्याचे शकाय आमा बसोत विनंती कर क्रिस्तावांच्या आधारा आमा बसोत विनंती कर गोडव्यांचे राणीये आमा बसोत विनंती कर पात्रियार्कांचे राणीये आमा बसोत विनंती कर प्रवादींचे राणीये आमा बसोत विनंती कर अपोस्तलांचे राणीये आमा बसोत विनंती कर मार्तिरांचे राणीये आमा बसोत विनंती कर कोणपेश्वराचे राणीये आमा बसोत विनंती कर अंकुवारीचे राणीये आमा बसोत विनंती कर सोमेश भक्तांचे राणीये आमा बसोत विनंती कर सैमाच्या कथेविन गर्भी सांभाळलेले राणीये आमा बसोत विनंती कर सर्गी घेतलेले राणीये आमा बसोत विनंती कर बहुपवित्र जरीचे राणीये आमा बसोत विनंती कर कुटुंबाचे राणीये आमा बसोत विनंती कर समाधानाचे राणीये आमा बसोत विनंती कर देवाचे शेलिये संसाराचे पाप करतले बगो समका येसुमिया देवाचे शेलिये संसाराचे पाप करतले दयेन ऐकमका येसुमिया देवाचे शेलिये संसाराचे पाप करतले काकोल आमची कर तुझे ससे काल हे देवाचे देवाचे बघेन बघेन मै मै. आम्ही येता आमच्या गरजान आमच्या मागण्या सगळं पर्व करी नाका तुमचं मैत्रीनातले सदां स्नेवात आनंद भरीत आणि सदैव अंकुरी भगवंती देवाचे मै आम्हा बसत विनंती कर क्रिस्तच्या वसन्या तुम्ही फौजनचे खाती प्रार्थना ये देवा तुझे एकलाच पुतान आपले जिने आणि मरणाने जीवनपणावर बी सस्ताच्या बचावीचे इनाम आमका जण दवरला वगेन दावकार मरेचे बहु पवित्र जरीचे मिस्तेर आम्ही नियाळताना तांदू आटा पिल्यासो आणि पाटला करीसो आणि तांदू बसेले आम्ही जोडीचे कर म्हणून तुझे लगे परता त्यास ख्रिस्त आमच्या सम्या मरिफात आमेन मोरी एक समार्पण तुझे राणी आणि माये आम्हाका सगळं सुखा दिता आणि मुझे भक्ती पण तुझे देईन दाखोवच्या आयच्या राती हांव तुका समर्पिता मुझे दोळे मुझे कान मुझे तोंड मुझे काळीज आणि म्हाका सगळं कांयच दवरी नासतना देखून ये मोगाळी माये हांव तुजो जाल्ल्या वरवीं राख आनी सांबाळ म्हाका तुजी सास आनी वस्त म्हणल्यार बरी नमान नमान मोरी